पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति। हाँ। ते आ गेस बेटा। हाँ बाबूजी। ज्योति। हाँ। मैं एक बात सुने हँव बेटी। का बात हे बाबूजी? हमर इहाँ नया नौकर हे ना, जब रायपुर गिस, त कोई गुंडा छेड़खानी कर दिस करके ज्योति। सही बात हे बाबूजी, अगर दीपक मोर जान नइ बचातिस, त दुनिया में मुंदी खाए काबिल नइ रहेतेंव बाबूजी। वाह बेटी, कोई बात नहीं ज्योति, तोर जान तो बच गे ना। हाँ बाबूजी। ज्योति, ते अंदर में चले जा बेटी। अरे वो दीपक। हाँ ठाकुर साहब। दीपक, अरे तुम बहुत भाग्यवान हो बेटा। कैसे ठाकुर साहब? ज्योति के कहना है कि हाँ बाबूजी, ये बात सच है करके। ओहो, तब तो मैं इनाम के हकदार हो गेंव ठाकुर साहब। अरे हाँ दीपक। ठाकुर साहब, कहीं मैं मांगहूँ, वो इनाम ला दे से इनकार तो नइ करबे ठाकुर साहब? अरे दीपक, अरे ये ठाकुर हरे, अरे ठाकुर मुकरने वाला नहीं, ठाकुर के जबान लक्ष्मण रेखा के समान है। तो पर भी, अरे अभी भी मौका हे ठाकुर, एक बार अच्छी तरह से सोच ले, समझ ले ठाकुर। अरे बोल दीपक बोल। तोर बेटी ज्योति के हाथ मोला दे दे ठाकुर। अरे हाँ। अरे ठाकुर के सामने में कैसे उल्टा सीधा बात करत हस? अरे बाबूजी, दीपक ला मारे से पहले मोला मार बाबूजी। अरे हाँ ज्योति, नहीं तो बंदूक के गोली तोला लग जाही बेटी। दीपक से प्यार करथँव बाबूजी, दीपक के बिना मैं अरे हट जा, जा। अरे हरामखोर, अरे तोर हिम्मत कैसे होइस मोर लड़की के हाथ मांगे बर? वाह ठाकुर, अरे इही कारण तोला बार बार कहेंव कि कहीं मैं मांगहूँ इनाम ला दे से इनकार तो नइ करबे, पर नहीं, अरे तोला तो बहुत घमंड रहिस ठाकुर। अरे कहत रहे ठाकुर के जबान लक्ष्मण रेखा के समान। अरे हरामखोर, अरे तेरे को मांगना है तो धन दौलत रुपया पैसा मांग, ये ठाकुर दे बर तैयार है, लेकिन मोर इकलौती ज्योति के नाम कदापि मत ले। ठाकुर, अरे धन के घमंड करथस, अरे धन के का, आज तोर त काली मोर। अरे घमंड करिस रावण, जेकर तो सोने के लंका जर के राख होगे, पर ते का चीज ठाकुर? अरे तोर नजर में मोर ज्योति लड़की दिखाई देथे का? अरे ते का मोला दे सकबे ठाकुर? अरे ते का मोला दे सकबे? ते तो खुद कर। अरे बस कर। अपन होके ते छोड़े मोला, बतातेंव अकेला म बतातेंव तोला। अपन होके ते छोड़े मोला, बतातेंव अकेला म बतातेंव तोला। मोर ठाकुर जी, अउ खवा दे माखुर जी, पौवा पिया के मारे गाले। अरे ओ वैसे, वहाँ क्या बड़बड़ा रहे हो? इधर आओ। मुंशी। हाँ। मैं तो बहुत बड़ मुसीबत में फंस गया हूँ। हैं? बहुत बड़ समस्या खड़े हो गए मेरे ऊपर। अउ गुड्डू आ अरे कैसा बात करता है? वैसा बात नहीं। अपने यहाँ नया नौकर है ना? हाँ। वो ज्योति के हाथ मांग रहा है। तो दे दे। अरे कैसे देंगे? काट के जी। अरे वैसा नहीं, पूरा अंग पूरा शरीर बोल रहा है। वो मतलब पूरा ट्राली सहित लगा। जैसे भी समझो। ठाकुर, अब तुम तो गियो, अब एक उपाय हे। बताओ। सुनबे ता। बताओ तो सही। चुप रहबे ता। देख, अब वो तो लड़की के हाथ ला मांग डरिस। अब ते ऐसा कर, तोर बाई ला मोला दे दे। अरे भाई को दोबारा एक लफ्ज बोले कर मुंशी, बंदूक से उड़ा दूंगा। ए, चिल्ला मत, एक मुक्का दूँ, केक ले कर। अच्छा, अरे तू मेरे को मारेगा रे? अरे तेरे को नहीं मारेगा तो पड़ोसी को मारेगा। अरे वाह रे मुंशी, अरे मेरा ही नमक खा करके मुझे धमकी दे रहे हो? तोर नमक मोला सिट्ठा लाग गे। ए, बहुत बड़ा बड़ा घमंड करत रहस ना, धन दौलत रुपया पैसा सोना चांदी, ए, कहाँ की सब अरे कैसा बात कर रहे हो? आता मजी सटकली रे। अरे अली रे अली, आता माता बारी अली। हे, जब तोर लड़की के हाथ ला मांगिस, तोला दुख नहीं लगिस, तब तोर बाई ल मांगे तो दुख लगे। अरे भाई को इतना चिल्ला मत ठाकुर, तेरे को मंजिल दिखा दूंगा। ज्यादा दादागिरी करेगा ना, तेरे को यहीं समेट। अरे हरामखोर, यहाँ से भाग। जा रहा हूँ ठाकुर। और जाने के पहले कान खोल के सुन ले मुंशी, जरूर पछताएगा तू। क्या पछताएगा? अरे पछताएगा रे मुंशी। अरे क्या पछताएगा? उसके आगे पीछे कुछ नहीं क्या? पछताएगा, पछताएगा। अरे नहीं पछताऊँ ठाकुर, काबर मालूम है? मेरा पांच झन गुड्डू है। मतलब ओकरे घमंड है। अरे पांच झन गुड्डू में तीन झन लात मारही, दू झन त रखही। तेरे पास क्या है? बोलना, क्या तेरे पास? क्या तेरे पास बे? क्या तेरे पास है? एक ठा हरुणा कस्तूरी, वो टिक ले, और केकली गोरी से धर के भगा गे, तरफ फेंक वाला। अरे ऐसा चेहरा क्या देखते हो ठाकुर? जरा मेरा वाला दिल देख, आज बर साग नहीं तो मुसवा बिल देख। अरे तेरा कसूर ना मेरा कसूर, अब बन जा वो टोपी वाला टुरा ससुर। पछताएगा, पछताएगा। क्या पछताएगा बे कुतड़ाया? ठाकुर साहब, आज तोर बुद्धि पाछू डहन हे, ओला आगू डहन ला ठाकुर साहब। अरे पहले ये तो बता कि ते हरस कौन? मैं गरीब दास के बेटा हरौं। अच्छा, त तू हरे गंदे नाले के गंदे कीड़े। ठाकुर, अरे जबान संभाल के बात कर ठाकुर, गंदगी में ही कमल खिलथे। अरे हरामखोर, तोला इहाँ तक के पहुँचे बर हिम्मत कइसे होइस? ठाकुर साहब, अरे मैं तो तोला सच्चाई बताना चाहत हूँ कि चोरी मोर बाबूजी नहीं, बल्कि कोई दूसरा करे ठाकुर, और वो चोरी करने वाला शान से तोर घर में सोए हे। अच्छा, तो ऐसे बात है, तो ठीक है, वो चोर ला मोर सामने लाके दिखा। ठीक है ठाकुर साहब। अरे ओ मुंशी भैया, अरे ओ मुंशी भैया, अरे कहाँ चल देस यार? अरे जल्दी आ भैया, जल्दी आ, जल्दी आ। अरे वाह, देख ना, जरा डारबे का? अरे कहाँ चल दे रहेस यार? मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजे हूँ। ओ गली, ओ गली, ओ गली। त आजकल मैं गली में नहीं रहूँ ना। अरे गली में नहीं रहस? त कहाँ रहथस जी? कोठा में। अरे कोठा में मत रहे कर। काबर जी? किरनी धर लिही बतात हूँ। वो किरनी मन तो सब चुहकत हे, पापड़ू होत हों रे। ऐसे? त? अरे चल, तोर ठाकुर साहब बुलाथे। काबर जी? काबर जी? हर साल हमला महाउत्सव में का देथे वो जानथस? कड़ी मिठाई। तोर थोथना मिठाई। अरे बोनस। अरे चल, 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 जल्दी। ये नंगिन टूरी, तोर थोथना देख ना। अरे वाह मुंशी भैया, अरे मैं नहीं जानत रहेंव यार कि तहूँ अतिक बढ़िया गाना गाथस कहिके। अभी जाने कहाँ हस, मेरा पीछे पीछे चल, अब देख गाना की तमाशा। ऐसे? खैर मुंशी भैया, वो बात ला छोड़, एक बात बता। अरे मैं सुने रहेंव कि कुछ दिन पहले ठाकुर के घर में चोरी हो रहिस कहिके। चोरी? हाँ, हो रहिस होही, लेकिन मोला नहीं पता। पता नहीं है का? का है, ठाकुर छोटे मोटे बात ला नहीं बताए। ऐसे? अपने तक सीमित। अच्छा, अच्छा। हाँ, मोला पता यार, ऐसे में ठाकुर मोर डरथे नहीं बताए। अच्छा। अब खैर बात खैर, वो बात ला छोड़। मोला पता नहीं। पर एक बात बता, वतका दिन होगे, हमन ठाकुर के घर में संघरा काम करथन। सही बात है। पर आज तक के ना तो ते मोर बारे में जानेस, ना मैं तोर बारे में जाने हूँ। का हे, आधार कार्ड में तो नाम जुड़च नहीं है। बात तो सही है रे। ऑटोमेटिक। पर मैं काकर घर के हूँ जानथस जी? हव जी। काकर घर के हूँ? तुहर घर के जी। अरे काकर बेटा हूँ कथों? तोर दाई बाप के कथों। अबे गरीब दास के। अरे हरामखोर मुंशी, आज गरीब दास के नाम सुने तन तोर थोथना ओरम गे। ठहर जा हरामखोर, अभी बताथों तोर मजा। कैसे रे मुंशी, आज ठाकुर के घर में पैसा के चोरी ते करे, अब इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। अरे हरामखोर, अरे का बिगाड़िस मोर बाबूजी, जेकर ऊपर ते चोरी के इल्जाम लगा के आज ओला नौकरी से मार मार के निकाल देस। आज एक गरीब ला गरीब नहीं जाने चाहे हरामखोर, एक गरीब के पेट में। चुप! जब आज तोला पड़त हे तब तोला चिल्लासी आथे बेटा। अरे ओ दिन ला याद कर, जे दिन मोर बाबूजी पर कितना कोड़ा बरसाए रहे। अरे मुंशी, अरे मुंशी होना तो तोर जैसे, अरे तोर जैसे मुंशी ला ये दुनिया में जिए के बाँचों, आज तो मैं मार खवाई में नहीं बाँचों। या बेटा, अरे देखथों आज तोला कौन बचाने वाला है। अरे मुंशी, अरे ते का सोचे रहे कि आज ठाकुर के घर में पैसा के चोरी करके आज मैं शान से जिंदगी बिताऊं? पर नहीं रे मुंशी, अरे ऊपर वाला देखथे कौन सही और कौन गलत। अरे आज ते मोर बाबूजी ला चोरी के इल्जाम लगा के आज नौकरी से। अरे मुंशी, अरे जी तो करथे तोला जा। पर नहीं बेटा, अरे माछी मार के हाथ गंदा नहीं करों। अरे तोला का मारों? अगर तोला मार देथों आज मोर बाबूजी पर लगे चोरी के इल्जाम नहीं मिट जाए। अरे तोला का मारों? अरे चल, तोला ठाकुर के पास लेके चलथों। चल हरामखोर। वाह रे हरामखोर मुंशी। अरे चोरी तैं करे, अरे बेचारा गरीब दास ऊपर इल्जाम लगा दे। वाह रे मुंशी, अरे तैं अपन आप में सोचे रहे कि चोरी करके ठाकुर के घर से बच जाऊं करके, लेकिन नहीं, सच्चाई कुछ दिन कुछ देर के लिए छुप सकथे, मरे नहीं। मालिक, मोर से बहुत बड़ा गलती हो गई मालिक। मोला क्षमा कर दे मालिक, मोला माफ। वाह रे हरामखोर, अरे तैं मोर मान सम्मान ला पूरा मिट्टी मिला दे, अउ तैं मोर से क्षमा मांगथस, अरे मैं तोला का क्षमा करंव? ए दे चार गंगा चार समाज बइठे, इकर से तैं क्षमा मांग। ओ मालिक। देखो बप्पा हो, कहो का वो, हे देखो दाई हो, देखो बप्पा हो, आज मैं पैसा के लालच में आके अंधा हो गेंव अउ सोचेंव कि गरीब दास ला बर्बाद कर दूं, जला दूं करके, लेकिन गरीब दास ले नहीं, बल्कि आज मैं बर्बाद हो गेंव। मोर से बहुत बड़े गलती हो गे, मोला माफी कर देहू। अउ हो सके त एक आध घंटा के अंदर में का के जुगाड़ कर दूं। चल रे मेरे पांचों, हमर इलाज तो इहें नहीं चले, पूरा जाके नाचो। अरे ओ दीपक। हाँ ठाकुर साहब। दीपक, तोर घर में कितना परिवार हे? वो परिवार ला यहाँ लेके आ जा बेटा। ठीक है ठाकुर साहब। ठाकुर, आज का होगे, कइसे एकदम उदास खड़े हस वो? ठकुराइन। हाँ? मैं तो बहुत बड़े मुसीबत में फंस गया। बहुत बड़े मुसीबत में? अइसे का मुसीबत आ गे ठाकुर? ठकुराइन, ज्योति बेटी के हाथ ला दे बर मैं तैयार हो गेंव ठकुराइन। ठाकुर, ज्योति बेटी के हाथ दे बर तैयार हो गेव? का होगे ठाकुर? लड़की अब सज्ञान होगे, लड़की तो माय मइके छोड़ के ससुराल जाना पड़ही ठाकुर। मगर एक बात हे ठाकुर, जइसे हमन हन वइसने दमांद खोजे हो ना ठाकुर। ठकुराइन। हाँ? हर माँ बाप के सपना रथे अपन के औलाद के प्रति कि अपन के बराबरी में अच्छा से रिश्तेदारी में जाही त एक दिन माँ और बाप के नाम रोशन, आगे बढ़ही करके। हाँ ठाकुर। लेकिन नहीं ठकुराइन। नहीं। हाँ, हमर इहाँ गरीबदास नाम के नौकर रहिसे, जेन ला मैं घर से मार पीट के निकाले रहेंव, ओकरे लड़का के हाथ में दे बर मैं तैयार हूँ ठकुराइन। ठाकुर, ये बात ला मैं तुमला बार बार बतनाहूँ कि गरीबी अमीरी में भेदभाव ला मत रखो जोड़ी, ये एक सूत्र में बन के चले अउ रेंगो कहिके वो। देख तो, आज धन हे वो गरीब के, आज गरीब के तुमन कहना ला मान गेव ठाकुर। ठाकुर, तुमन ला विचार हे त मोला कोई आपत्ति नहीं हे ठाकुर। अइसे? हाँ। तो ठकुराइन, हाँ। शादी के तैयारी में लग जाए। बाबूजी, ओ बाबूजी। दीपक, खुशी रह बेटा। पाँव परत बाबूजी। बाबूजी। हाँ। चल, तोला ठाकुर साहब बुलाथे। दीपक, ठाकुर आज बुलाथे, तो चल दीपक, तोर सामने में चल देथंव। चल बाबूजी। ठाकुर साहब, मोर बाबूजी आगे ठाकुर साहब। गरीबदास, मोर से बहुत बड़ भूल होगे गरीबदास, मोला क्षमा कर दे गरीबदास। ठाकुर, गलती तोर से नहीं होय ठाकुर, गलती मोर से होय ठाकुर। गरीबदास। हाँ। वास्तविक में गरीबदास, आज मोला एहसास होगे गरीबदास कि आप मन चोर नो हव गरीबदास। गरीबदास। हाँ। अरे मैं तो धन्य हो गेंव गरीबदास कि आप मन दीपक बेटा जइसन ला पैदा करे हो गरीबदास। आज दीपक बेटा हर सच्चाई और ईमानदारी के रास्ता दिखा करके मोर घर के उद्धार कर दिस अउ मोर नेत्र ल खोल दिस गरीबदास। वाह ठाकुर। गरीबदास। हाँ। मैं दीपक से जबान करे हूँ कि अपन एकलौती ज्योति के हाथ ला दीपक के हाथ में दे बर तैयार हूँ गरीबदास। ठाकुर, आज ये गरीबदास से काबर अउ मजाक खिल्ली उड़ात हव ठाकुर? गरीबदास। हाँ। आपसे हाथ जोड़ के कहत हूँ कि दीपक से जबान करे हूँ, त अपन जबान के मैं पक्का पालन रखहूँ गरीबदास। वाह ठाकुर वाह, आप ला खुशहाली ठाकुर, त महूँ ल खुशहाली ठाकुर। ठकुराइन, ज्योति बेटी ला बुला ले। ज्योति बेटी, तोर बाबूजी बुलाथे बेटी। ज्योति, वास्तविक में बेटा, तैं जीत गेस, अउ मैं हार गेंव बेटी। तोर प्यार सच्चाई हे बेटी, अमर हे ज्योति। ज्योति, अरे ये तो कहे के बेटा, होनी हो करके रहिथे, अरे होनी हो करके रहिथे, काल घटे ना तिल बढ़े करके ज्योति, ना तो काकरो काटे से कटाए, ना तो बोंगे से बोंगाए बेटा। जो होना रिहिस सो होगे, लेकिन मैं तो धन्य हो गेंव ज्योति कि तैं अपन आप में दीपक बेटा जइसन ला जीवन साथी चुनौती कर ले ज्योति। आज से तोर हाथ ला दीपक के हाथ में दे बर मैं तैयार हूँ बेटा। हर माँ बाप के सपना रहिथे कि अपन बाल बच्चा के बड़ा धूमधाम से शादी ब्याह करो कहिके बेटी, मगर आज अइसे समस्या हमर करा आय हे बेटी। ये तो कहिथे बेटी, टाट मांगनी पट में आ कहिथे ज्योति। ज्योति, ये हाथ ला तैं धर ले, दीपक बेटा, ये हाथ ला तैं धर ले, माँ शारदा के मंदिर में दूसरा महार ला डाल दे बेटा। बेटा दीपक, जेन मान मर्यादा इज्जत के साथ में ए राजपाट ला, ए घर के पूरा परिवार ला मैं चलात अउ रेंगात रहेंव बेटा। ठीक हे, अपने ढंग से ए राजपाट ला, ए घर के पूरा परिवार ला तोला चलाना अउ रेंगाना हे बेटा। मोर घर के कार्यभार ला आज से तोर ऊपर सुपरतनामा कर देथों दीपक, इही मोर आशीर्वाद हे बेटा। जैसे आपकी आज्ञा बाबूजी। बाबू। खुश रह बेटा। ठकराइन। का बात हे? मोला अपन आप में बहुत घमंड हे ठकराइन। काबर कि मैं गांव के गंवटिया हूँ, गांव के बड़े आदमी हूँ करके। हाँ, ठाकुर। मोर से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं करके ठकराइन। वास्तव में आज मोला एहसास होगे ठकराइन कि मोर से बढ़ के दुनिया में ये चार गंगा चार समाज हे ठकराइन। सही बात हे ठाकुर। ये चार गंगा चार समाज से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं ठकराइन। तो ये चार गंगा चार समाज के बीच में माँ धरती के सौगंध खा के कहत हों ठकराइन, गरीबी अउ अमीरी में कोई भेदभाव नहीं रखों ठकराइन। आज से ऊंच नीच के भेदभाव ला छोड़ के एक सूत्र में बन के, एक भाई एक परिवार बन के, कंधा में कंधा मिला के सुख शांति से जीवन अपन करे बर मैं तैयार हूँ ठकराइन। हाँ। तुम्हर वाणी ला सुन के वास्तव में ये घर घर नहीं लगे राजा। हाँ ठकराइन। अरे एक मंदिर के समान लगत हे जो। हाँ। इला तो कहिथे राजा, बैरी बैरी मन मितान हो। बैरी बैरी मन मितान होगे जी, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे जी, बैरी बैरी मन मितान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना। बोलो सरस्वती मैया की जय। जोरदार प्रस्तुति पर जोरदार ताली बजाओ भाई।